का बात हे मोर पुचक्की, आज आगू आगू मटर मटर करत हस? मटर मटर नहीं त अउ का, तोरेच कस पेपर में मुड़ी गोंजेच रहूं। हाय हाय, का नखरा हे। अरे गुस्सा में ते गाल लाल लाल, हाय मैं मर जावां। ए खसुवाहा, ये चमड़ी के हाथ मत लगाना, मत लगाना बोल देंव ना। ए जी। बोलो ना जी। हमर बिहाव के 19 साल होगे ना पुचक्की। हाँ हाँ, तोला तो बिहाव के दिन साल सुरता रहिथे। अउ सुन भाई, मोला पुचक्की उचक्की मत कह, मोला बने नहीं लगे। अउ ते मोला खसुवाहा किथस त कइसे लगथे? हाँ, बने लगथे? अब नहीं बोलों वो खसुवाहा। बोल ले, बोल ले, खसुवाहा, खसुवाहा। गांव भर के गौटिया अउ तोर छुछुमी बर खसुवाहा। ए ले धर। ये का हे वो? पढ़ तहन जान जाबे। आहा, मोर बेटा इंजीनियर बन गे रेवती। आजा, डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा। गंगाराम, ए गंगाराम, गंगाराम, ए गंगाराम, गंगाराम, ए गंगाराम। दीवाना बनाए हे मोला तोर पहली नजरिया रे, दीवाना बनाए हे मोला तोर पहली नजरिया रे। मोला का गोटी मारे, मोला का गोटी मारे, मैं तो हो गे हूँ बइहा रे। दीवानी बनाए हे मोला राजा तोर पिरितिया रे, दीवानी बनाए हे मोला राजा तोर पिरितिया रे। मोर मन ला बड़ भाए, मोर मन ला बड़ भाए, तोर सांवर सुरतिया रे। दीवाना बनाए हे मोला तोर पहली नजरिया रे। दीवानी बनाए हे मोला राजा तोर पिरितिया रे। तैं सावन मन भावन, मोर मन हे मस्त मयूरिया। तैं सावन मन भावन, मोर मन हे मस्त मयूरिया। तैं होरी फागुन के बसंत तैं पुरवैया। तैं होरी फागुन के बसंत तैं पुरवैया। तोर पिरित के रंग मा रंगा दे मोर चुनरिया रे। तोर पिरित के रंग मा रंगा दे मोर चुनरिया रे। मोर मन ला बड़ भाए तोर सांवर सुरतिया रे। मोर मन ला बड़ भाए तोर सांवर सुरतिया रे। दीवाना बनाए हे मोला तोर पहली नजरिया रे, दीवाना बनाए हे मोला तोर पहली नजरिया रे। मोला का गोटी मारे, मोला का गोटी मारे, मैं तो हो गे हूँ बइहा रे। दीवानी बनाए हे मोला राजा तोर पिरितिया रे, दीवानी बनाए हे मोला राजा तोर पिरितिया रे। मोर मन ला बड़ भाए, मोर मन ला बड़ भाए, तोर सांवर सुरतिया रे। गुलाबो, गंगाराम। गुलाबो। ए गंगाराम। गुलाबो। ये तो घोड़ा बेच के यहाँ पुसर्रा मारत हे। वाह बेटा, बड़बड़ात घलो के। गंगाराम। गुलाबो। गंगाराम, ए गंगाराम। गुलाबो मोर डार्लिंग, गुलाबो। कइसे रे तोला, हाँ? तोला का बतावँव, हाँ? गुलाबो। नहीं, धोखा होगे भगवान कसम। तोर दाढ़ी मेछा गड़िस त हम जाने ना। अरे पूरा गाल मुँह ला चूम चाट के एकमई करके थूके थूक कर दिए। ले ना, चूमना हे त मोरो ल चूम ले, ये ले। तोर गाल ला मैं चूमूँ, पता नहीं कब के नहाएस कि नहीं नहाएस। चारे दिन तो होए हे। 4 दिन होगे त का करत रहिते हो? सपनात रहेंव। कोन ला रे? तोर बाई ला, नहीं, अपन बाई ला सपनात रहेंव, गुलाबो ला। हीरोइन बने हे, अउ मैं एकदम हीरो बने हँव। हमन गाना गात, दीवाना बनाए रे पहली नजरिया रे। चुप, सपनाए बर मोरे घर दुवार मिले रहिस हे? काय करबे, गरीब आदमी हँव। गरीब आदमी त का, अइसने लंदर फंदर सपनाबे? गलती तो होगे कहिथँव त। गधा नालायक। गधा? गधा ला हस? धोबी के काम करबे? जा खाना वाना के इंतजाम कर, चंदन आवत हे। बंदर आवत हे? मंगल? हाँ, आज मंगलवार हे ना, बंदर ला खाना। मोर बेटा चंदन आवत हे। चंदन आवत हे? अच्छा तो खूब मजा आही। मैं ओकर बर अभी ना 10-20 ठन मुसवा मारत हँव। कइसे करबे मुसवा ला रे? भूंज भूंज के खवाहूँ नहीं। मोर लइका मुसवा खाही? नहीं खाय? त ठीक हे, ओकर बर कुकुर मारत हँव। कुकुर नहीं रे, कुकरी, कुकरी। हाँ, कुकरी ना, कुकुरा। गंगाराम, हाथ टूट गे का? हैं? टूटे कस तो नहीं दिखत हे। त लोटा गिलास कइसे गिर गे? आय, लगथे भूत धर ले होही तइसे लगथे मालिक। तोर थोथना धर ले होही। नहीं धरे हे ना? ये दाई रे, ददा, ददा, ददा। अब का होगे रे? ये ददा, ये दाई वो। ये ददा, दाई, ये दाई, ये ददा, दाई। ए मालिक। हाँ। तोर दाई तोला उल्टा पैदा करे हे ना। त उल्टा पैदा होय हँव त कइसे? एक लात मारो ना, ठीक हो जाही। चुप बे, तैं मोर नौकर हस, नौकर होके मालिक से काम लेथस बे। ये आपस के मामला हे ना मालिक, प्लीज मारो ना। पलट। ये ददा रे। धन्यवाद मालिक, तहूँ ल धन्यवाद, अउ तोर दाई घलो ल धन्यवाद। तोर दाई ला? उल्टा पैदा करे हे तेकर नाम से। फालतू बात ला छोड़, जाके काम कर। जाथन न, भड़कथस काबर तो? रेवती, सब काम तो पूरा होगे हे ना? हाँ मोर पति देव, पूरा काम होगे हे। त एक काम तो बच गे हे वो। वो का? बइहा में आना। हट। अरे गंगाराम, तहूँ हस यहाँ? नहीं, मैं तो कुछ देखे नहीं हँव ना सुने नहीं हँव, मैं तो कान में पोनी गोंज लिए हँव। तैं तो एक नंबर के चालू हस रे साले, कलेचुप मजा लेथस, अउ कइसे मुसुर मुसुर हाँसत हे। मजा ले ले बुढ़ऊ। गंगाराम, सब चीज के इंतजाम होगे? दारू भर के बाँच गे हे मालिक। चुप, बेवकूफ। मोर बेटा ल दरोगा समझत रहेस रे? ते एकदम शरीफ हे। तो का तैं बदमाश समझत रहेस? वो तो मोला देसी अंग्रेजी में फरक ही मालूम नहीं पड़े। मैं तो सबो ल एके लेवल के समझथँव। त का तैं बदमाश समझत रहेस? नहीं मालिक, ऐसे बात नहीं है। गंगाराम। हाँ? गाड़ी के आवाज जइसे लगिस हे, चंदन आथे तइसे लगथे, चलो देखबो। भूल लगत हे, चल। माँ, बाबूजी, माँ। अरे बेटा, मैं गिर जाहूँ ना, बस ना बस। जुग जुग जी बेटा, जुग जुग जी। बाबूजी। अरे, आए में कोई तकलीफ तो नहीं होइस बेटा? बाबूजी, अब मैं लइका थोड़े हँव, हट्टा कट्टा जवान हो गे हँव। बहुत बोले ला सीखे हस रे। आखिर बेटा काकर हे? तोरे भर नो हे, मोरो बेटा हे। ओ गंगाराम, कइसे कलेचुप खड़े हस? ओ का हे छोटे मालिक, ज्यादा बोले के आदत नहीं हे न मोर। ओइसे भी जब दू छोटे आदमी बात करत रहे तो बीच में बड़े आदमी नहीं बोलना चाहिए। वाह रे बड़े आदमी। अरे, अरे उल्टा होगे ना, सीधा मान के चलो। डेरीच म गोठिया डारहू कि भीतर बर घलो कुछ बचाहू? चलो गंगाराम, सामान लेके आओ। अभी लाए मालिक। आगू काम धाम के बारे में का सोचेस बेटा? दोनों मिलके भैंसी चराबो ना। चुप रे। बस बाबूजी, वही शक्कर के कारखाना खोलना है। अउ हमन होटल खोलेंगे। थोकिन सोच समझ के बोले कर मोर बाप। मोर अउ तोर माँ के इही सपना रहिसे कि हमर शक्कर के कारखाना होय। अउ हम चाय पत्ती वाला। का बात हे गंगाराम, खूब फूलत फलत हस, का हाल चाल हे घर तरफ? सब हाल ठीक हे मालिक, बस चाल भर बिगड़े हे। चाल बिगड़े हे? अरे, कोन तरह से बिगड़े हे भाई? मोर डहर ले तो एकदम क्लियर हे, बस बाई डहर ले थोकिन सिग्नल ठीक नहीं हे। अरे, त सीधा सीधा बोल ना मोर बाप, तारी नहीं पटत कहिके। आप मन तो बहुत बड़े बेवकूफ, नहीं, समझदार हो। अच्छा बाबूजी, आप मन बैठो, मैं प्लाट देख के आऊँ। अभी आराम कर, फिर बाद में जाबे। तोर बाबू हा ठीक कहा। ओ मॉम, ये उमर में आराम करहू त बुढ़ापा में का होही? दोनों झन कटोरा धर के भीख मांगबो ना। अरे एती आ। जा, पूरा प्लाट ला घुमा देबे। घुमाए का? ओला तो गदबिद गदबिद दौड़ा दूं। लेकिन याद हे, राक्षसू दिशा मत ले जाना। राक्षसू दिशा? मालिक, तोर पाँव परत हँव। मोला काबर मौत के मुंह में भेजत हस? मैं अपन पत्नी के एकलौता पति हँव। अरे ओती मत जा ना। मैं जाबेच नहीं करँव मोर बाप। मोर डौकी भरे जवानी म रांड़ी हो जाही। अरे गंगाराम, का बात हे बाबूजी? काबर बिचारा ल धमकावत हस? छोटे मालिक। का बात हे? तोर आज्ञा पा जातेंव त अपन डौकी लइका ले घर देख के आ जातेंव। अरे, ते एकरे बर उदास होत हस? जा, घर तीर ले आ जा जल्दी, तब तक महूँ तैयार हो जात हँव। इंजीनियर बेटा, मोहनी के चक्कर में परबे ना, त एक के बार में तोर इंजीनियरिंग सटक जाही। दाई, ददा नी आहे का ओ? काम म गे हे, आवत होही। अइसन म ना मोर गुस्सा चढ़ जाथे। वाह रे मोर गुस्सा वाला, काबर तोर गुस्सा चढ़ जाथे रे? काली अपन पाँव म तेल लगवा लिस हे, अउ मोला अभी तक 2 रुपया नहीं दिए हे, त गुस्सा नहीं चढ़ही का? वाह रे मोर गुस्सा वाला, जांगर चले ना जंगरोटा, खाए गहूं के रोटा। चल जा, चल तोर मुख ला कुकुर कस छुछुवाबे। जा बर जात हँव, लेकिन ददा ही 2 रुपया मांग के रखना, नहीं तो सबो हड़िया तड़िया फोड़ दूँ। वाह रे मोर खरतरिया बेटा, बड़ा हे हड़िया तड़िया फोड़इया, दुहू फाट ले ना त रह जाबे रट ले, चल जा, कुकुर कस छुछुवाबे रोगहा नहीं तो। हे शंकर भगवान, मोर रक्षा करना मोर ददा। मैं कोन जनम म काकर काय बिगाड़े रहेंव? मोला काबर मौत के मुंह म ढकेलत हस मोर ददा? ए भाई, सुन तो, सुन तो। हाँ जी। मोर जांगर जांगर थक गे हे, मोला घर तक सीढ़ी म बइठार के पहुंचा देहू का? मोर पास टाइम नहीं है। अइसे झन बोल मोर भाई, तुमन ला 10-10 रुपया देहूं। ठीक है, पूरे हम ठीक है। ले भाई, भगवान तुम्हर भला करे। हाय राम। राम नाम सत्य है। सबके है। सत्य है। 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 राम नाम सत्य है। सबके है। राम नाम। आई, कइसे होगे दाई? मोला रांड़ी बना दिए। मोर सन कोन लड़ाई करही? दाई, ददा मर गे का ओ? हाँ बेटा, तोर ददा मर गे रे। मर गे ता। रोगहा, तोर ददा मर गे, तोला बने होही पूछत हे। काली हमला बिस्कुट बर पैसा नहीं दे रहिसे, त मरही नहीं का? ए निपोरी ला बिस्कुट के सूझे हे, अउ एती बर मोर जान जात हे। तुमन मरे नहीं हो जी? कइसे? मर जाते दूसर डौका बनाते का ओ? तुमन लाज नहीं आय, रंग रंग के गोठियाथो। नहीं रे मोर धरम पत्नी, मरे नहीं हँव रे मोर धरम पत्नी, लेकिन मरे बर जाना हे। ददा, मरे के पहिली मोला 2 रुपया दे के जाना। देख रे टुरा, ते मोर दिमाग ला खराब झन कर। ददा, ते भी मोर दिमाग ला खराब मत कर। मोर 2 रुपया दे। ए दे। एले धर, अपन मुख हटानी हरे। ए गुलाबो। काय? सुन तो, आ तो। आ ना। ए गुलाबो। काय? गंगा जल हे का ओ? कइसे करबे ओ? मरे के पहिली दू बूंद मुंह में डार लेतेंव कहिथंव। बइहा गे हो तइसे लागथे। बइहाय नइ हों रे मोर अर्धांगिनी। ओ चंदन बाबू के संग प्लाट देखे बर जाना हे। शक्कर के कारखाना खोलही। तब तो बने होही वो, बने मुठा मुठा खाहूं। हाँ, तोला मुठा मुठा शक्कर के सूझे हे। जानस नहीं का ओ 600 दिशा के प्लाट में का का निकलथे तेला? त तेहा कार जात होबे ओती मरे बर वो? अरे मैं ह मरे बर नइ जात हंव। अउ वो चंदन बाबू ह ओही डहर ले गे तो समझ ले मोर होतम पुर गे। अइसे झन का वो। ए गुलाबो। काय? तोर रांड़ी होय के पहिली दुनो झन मिल के रो लेतेन कहिथंव। हव, महूं उही कहत रहेंव वो, मोर रांड़ी होय के पहिली दुनो झन मिल के रो लेतेन कहिके। आजा, बइठ जा बने। मैं मर जाहूं त तैं कइसे करबे रे मोर गुलाबो? कोनो बने असन ला देख के दूसर बना लूं जोड़ी। अउ दूसर घलो मर जाही त कइसे करबे रे मोर बाई? तीसरइया बने असन देख के बना लूं गोपी के ददा। अब बुढ़िया हो जाबे त तोला कोन बिहाही रे डइकी? कोनो बुढ़वा ला बना लूं गोसइया। मतलब तैं बिना गोसइया के नहीं रह सकस? त अतेक सुंदर नारी हा रांड़ी बनहूं तेन बने दिखहूं? नहीं, दू दी झन बना ले, आगू पाछू घूमत रही। जा, बने पाटी परा ले, चुक चुक ले। हाँ, पराबो, बने पराबो। हाँ, खा खवाई के तैयारी कर जा। हाँ। सगा सोदर ल नेवता भेजवा दे। भेज दे। हाँ, तैयारी कर ले। हाँ, हाँ, हाँ। जा, जा। हाँ ना मालिक, ए रहिस उत्ती दिशा के प्लाट। इहाँ बड़े मालिक के मुर्दा गड़ाना हे। का बोले? नहीं, मुर्दा नहीं, मंदिर बना के बड़े मालिक के ना मूर्ति मढ़ाना हे। घटिया जगह हे, बुड़ती दिशा में चल। एकदम घटिया जगह हे, बेकार हे, पूरा बेकार हे। मोला मालूम रहिसे पहिली से, एकदम बेकार हे। अइसन जगह ला तो मोला दान कर देना चाहिए। तोर बकबक ला बंद कर, अउ आगू डहर चल। चलो। चल ना मालिक, देखाथंव ना। जेती जेती लेगबे, तेती तेती ल देखाथंव। चल ना। ए रहिस बुड़ती दिशा के प्लाट। इहाँ ना उखान उखान के भारा बांधथन। उखान के भारा बांधथन? गहूं ला काट काट के भारा बांधथन। ये जगह तो छोटे पड़ही। एकदम हेलमेल चाहिए का? अच्छा, खुल्ला जगह चाहिए, खुल्ला। हेलमेल वाला? हाँ। हेलमेल वाला। हाँ रे मोर बाप, चल। चल देखाथंव, चल। हेलमेल वाला। आजा मालिक, आजा। एला कहिथे भंडार दिशा। इहाँ तोर दाई के खटिया लहुट गे रिहिसे। दाई के खटिया लहुट गे रिहिसे? माने मैं ना तोर दाई बर नवा खटिया लेके आत रहेंव ना, त गर्रा धुक्का में लहुट गे। अरे, मैं दूसरा ही समझ गे रहेंव। मोला मालूम हे, धोखा हो जाथे अइसे छोटे छोटे आदमी से, नहीं, बड़े आदमी से। अति सुंदर, अति सुघर, का पुरवाई चला। अरे, यहाँ कुछ हो ही नहीं सके। चल रक्सहूँ दिशा में। नहीं मालिक, नहीं, वहाँ कुछ नहीं है, वहाँ कुछ हो ही नहीं सके, एकदम बंजर, कुछ हो ही नहीं सके। ये देख, मैं थोड़ी देखे हूँ। नहीं, मैं देख ली ना, पूरा देख ली। तो मैं थोड़ी देखे हूँ, एक बार देख लेता हूँ, चल। नहीं मालिक, तोर पाँव परत हँव मालिक, वो दिशा मत लेग मालिक। अरे, काबर, काबर? ओती काय काय निकलथे भूत परेत। अरे गंगाराम, ये भूत परेत कुछु नहीं है, ये सब मन के भरम है। चल तो। नहीं मालिक, तोर पाँव परत हँव मालिक, ओती अरे, मैं हूँ ना, ते डराथस काबर? चल तो। बाहर मत जा। अरे चल तो। ओती झन जा मालिक, ओती झन जा मालिक, ओती बर जाए बर सबके पोटा कांपथे। तोला डर लागत ना, तो ते घर लहुट जा, मैं जात हूँ। अकेला घर जाहूँ तो मोर बड़े मालिक तो मोर खर्री ला ओदार के भूसा भर दिही। हाँ, बड़े मालिक के डर है, तो मोर संग चल। बजरंग बली, मोला कहाँ फंसा दिए मोर ददा। अरे मोर डौकी लइका नास हो जाही। गंगाराम, मरना तो सबो ल एक दिन है, आजे मर जाबे त का होही, चल तो। नहीं ददा, नहीं, नहीं, मैं नहीं मरना चाहूँ, मोर डौकी जवान है। कोई दूसर ला लेके भाग जाही। वो फालतू बात ला बंद कर, आगू डहर चल। चल ना तो, मत जाना मालिक। ये जगह हे गंगाराम, कारखाना डाले के लिए। बहुत ठीक हे। ये दाई मा। ए गंगाराम, ये काबर अंदर डर्राथस? भाग मालिक भाग, जी नहीं बचत हे, भाग। अरे, डरपोक नहीं तो चुपचाप खड़े रह ए मेर। कबीर जब नाम सुनावय, भूत पिचास निकट नहीं आवय, भाग। अरे गंगाराम, डरपोक नहीं तो चुपचाप खड़े रह। रुक, रुक, कहाँ से आवाज आवत हे? अरे भाग मालिक, भाग, भाग, भाग। जी नहीं बचे, भाग मालिक, भाग, भाग। भूत पकड़ ले, भूत, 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 भूत पकड़ ले, भूत, भूत, भूत। तोर कपड़ा कांटा म फंसे हे। कांटा म फंसे हे? चल। ए दाई, ए दाई, भूत, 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 भूत। गंगाराम, ते चुपचाप आगे बढ़बे नहीं। चल। भूत धकेल ले। चल उठ, चल। अरे, ये सुंदरी, ये वीरान जगह में आप कैसे घूमत हे? सुंदरी ना। अरे, ते मोर हाथ ले काबर डर्राथस? चल तो पता करथन। नहीं, भाग, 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 हमर आगे, आगे, आगे। सुंदरी ना। भूत, भूत। अरे, कहाँ गायब हो गे? मोर पाछू तो नहीं हे। अरे, चल, चल तो पता करथन। आगे। बीच बदरी मा, बीच बदरी मा चंदा लुकाए कइसे ना, हे मोर मन के मिलौना भुलाए कइसे ना, मोर मन के मिलौना भुलाए कइसे ना। बीच बदरी मा चंदा लुकाए कइसे ना, हे मोर मन के मिलौना भुलाए कइसे ना, मोर मन के मिलौना भुलाए कइसे ना। आँखी के पुतरी मा तोला बइठारेंव, ए तन के मालिक मैं तोला बनाएंव। आँखी के पुतरी मा तोला बइठारेंव, ए तन के मालिक मैं तोला बनाएंव। माटी पुतरी का, माटी पुतरी कस मोला छुरियाए कइसे ना, हे मोर मन के मिलौना भुलाए कइसे ना, मोर मन के मिलौना भुलाए कइसे ना, हाय भुलाए कइसे ना, हाय भुलाए कइसे ना, हाय भुलाए कइसे ना, हाय भुलाए कइसे ना। ए सुंदरी, ते यहाँ भयानक सुनसान जगह में कहाँ घूमत हस? तोर इंतजार में। मोर इंतजार में? हाँ, तोर। मैं कुछ समझे नहीं। तैं मोर पति अस, मैं तोर मोहनी हूँ। मैं? हाँ, तो। अरे, मोर तो अभी तक बिहाव नहीं होय, मैं तो अभी कुंवारा हूँ। हो गे, हो गे, मोर तो टुरा गे, मोर डौकी घलो हे। कहानी तोर ए जनम के नो हे, पहिली जनम के। मोर संग चल, तोला सब समझा दूँ। ये हो नहीं सका, मैं तोर साथ चलंव। मोला हाँ या ना में जवाब चाहिए। ना। हाँ या ना? ना, ना, ना। तो ले, मोर जइसे तहूँ भटक। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मालिक! मोहे ले चलो। छोटे मालिक! छोटे मालिक! मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले मालिक, चलो। छोटे मालिक! छोटे मालिक, तोला का होगे? हे मालिक, हे मालिक, हे मालिक! मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले चलो। कहाँ ले चलो दादा, बता ना तो। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले चलो। तो बता ना रे मोर दादा, तोला कहाँ ले चलो? ले चलो जी, मोहे ले चलो। ले चलहूँ न मोर बाप, ले चलहूँ न मोर बाप, बताबे तब तो। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले चलो। कइसे होगे दादा? ये कइसे करन दादा? घर लेके जाहूँ तो बड़े मालिक मोला नंगत ले डँटही। चल ना मोर दादा, कहाँ लेके चलो? तें चल। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले चलो। भगवान कसम, तें मोर मालिक नहीं होते ना, तो चप्पल चप्पल लगातेंव। चल मोर दादा, चल, चल, चल। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले चलो। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी। लेगत हँव, धीर तो धर ना बाबा जी। ए मास्टर जी, सुन तो, सुन तो, सुन तो। अरे का बात हे गंगाराम, कहाँ नंगा टपरत हस? अरे का बात ला बताओं मास्टर जी, मोहे ले चलो, ले चलो। मोहे ले चलो, कहाँ ले चलो? अरे मोला नहीं, ए छोटे मालिक ला मोहे ले चलो, बीमारी लग गे। यहाँ का बीमारी हे? रहा देखथँव ना, हाँ। देखो ना मास्टर जी। ए छोटे ठाकुर, यहाँ का होगे जी तोला जी? ए छोटे ठाकुर। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले चलो। मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले चलो। ए मास्टर जी, मास्टर जी। अरे दादा, तोला का होगे? ए मास्टर जी। एक के जगह दू दी होगे। मालिक ला का बताओं? चलो मोर दादा हो। आ जाओ, आओ, आओ। आ जाओ, आओ, आओ। ए सरपंच जी, सरपंच जी। का हे जी? मोहे ले चलो ना। अरे कहाँ ले चलो? एक लोटा पानी में कइसे कइसे धोबो जी? अरे उहाँ नहीं कहत हँव, मोहे ले चलो। तोला ज्यादा जोर से लगत हे तो जा निपट के आ ना मोर बाप। अरे का सरपंच जी, छोटे मालिक ला मोहे ले चलो, बीमारी लग गे। अरे छोटे मालिक ला, चल तो देखत हँव, चल। अरे चंदन, कइसे करथस जी? मोहे ले चलो, ले चलो, ले चलो जी, मोहे ले का ले चलो, बीमारी हे जी, गुरुजी घलो आ गे भाई। बड़ा विचित्र हे। ले चलो जी, मोहे ले चलो, मोहे ले चलो, ले इधर, इधर। अरे एक जगह म तीन तीन होगे, कहाँ ले चलो? अरे चलो ना मोर बाबा, चलो। हरे रामा हरे कृष्णा हरि ओम, ओम नमः शिवाय। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। ओम जय गरुड़ प्रभु गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा अरे आओ दादा, चलो। ले चलो, ले चलो, ले चलो। अरे गंगाराम, ते काबर रोवत हस रे? रोवँव नहीं तो का तोर भजन म मंजीरा बजावँव महाराज। अरे पुत्तर, काबर रोवत हस बेटा, बता। नहीं, ले चलो न महाराज। कहाँ ले चलो? प्रसाद खवाए बर? नहीं महाराज, मोहे ले चलो। अपन घर ले जाओ, तोला गोद ले लो का, गोद? नहीं महाराज, सबो झन ला मोहे ले चलो के बीमारी होगे महाराज। अच्छा, या सरपंच घलो, या मास्टर जी, या चंदन बाबू घलो के। अरे ये का बीमारी हे? अरे ये बीमारी ला देख के मंत्र में साफ कर दूं। ठीक कर दे महाराज। ओम भूर्भुवः स्वाहा स्वाहा स्वाहा। ओम जंत्र मंत्र इंद्र चंद्र। हे महाराज, हे पंडित, हे महाराज, तोला का होगे महाराज, हे महाराज। अब तोला कहाँ ले चलो महाराज? मोहे ले चलो, ले चलो। मोर करम। चलो मोर बाप, चलो। टप्पूराम। नमस्ते डॉक्टर साहब। तैं मोर पाछू पाछू क्यों घूम रहा है? डॉक्टर साहब, ये तो रुमाल, नाक ला पोंछ ले, इसलिए पाछू पाछू घूमत हूँ। अच्छा, इसको तुम ले गए थे क्या? नहीं डॉक्टर साहब, एला तो मैं तोर घर से लात हूँ। अच्छा अच्छा, बाई जी ने पठोया है। और कुछ बोली क्या? बोली डॉक्टर साहब। क्या बोली? बोली कि डॉक्टर साहब एक नंबर के गधे हैं। तेरे को वहाँ पर मेरा बड़ाई करना चाहिए था ना। किया डॉक्टर साहब। क्या किया? मैं हा बोला कि डॉक्टर साहब गधे नहीं, वो तो एक नंबर के कुत्ते हैं। मैं तोला कुत्ता नजर आता हूँ? आज के बाद मेरे घर कोती मत आना। मोला तो कोई शौक नहीं है डॉक्टर जी। मरीज को भेजो। मरीज नंबर 22 हाजिर हो। ए ददा, आ दाई, ददा मोला बचा ले, डॉक्टर का भूषण, पेट पिरात हे। बैठो तो सही, हम ऐसा इलाज करते हैं कि हमारे पास और दोबारा नहीं आना पड़ता है। वो तो भगवान को प्यारे हो जाते हैं। अइसन मैं इलाज नहीं करवांव बाबा। इलाज नहीं करवाबे तो गांव में महामारी फैल जाही। जल्दी करना डॉक्टर साहब। अरे, ये तो मर गया है, सांस भी नहीं चल रहा है। कैसे बात करथो डॉक्टर साहब, मैं तो जिंदा हूँ। डॉक्टर मैं हूँ कि तुम? तहीं हस मोर बाप डॉक्टर साहब, मैं तो जिंदा हूँ। मैं बोल दिया मतलब तुम मर गए हो। अच्छा तमाशा है यार। डॉक्टर साहब, तो कान के ना दो खंडिया ला लगा लो ना। अच्छा अच्छा, ये दो खंडिया, सॉरी सॉरी। हाँ, जिंदा है, जिंदा है, जिंदा है। अरे, वो गोली तो लाना। जी डॉक्टर साहब। ये छह गोली है और दो गोली ला हंसते हंसते खाना, अब ये दो गोली रोते रोते, और ये दो गोली है उसको सोने के बाद और उठने के पहले। एक बार और समझा देते हो डॉक्टर साहब। ये छह गोली है, वो छह गोली में से दो गोली को हंसते हंसते खाना, और ये दो गोली को रोते रोते खाना, और ये दो गोली है ना, उसको सोने के बाद और उठने के पहले। पूरा ठीक ठीक, 3 महीना की गारंटी। बच गया ना तो दोबारा मत आना। हाँ दादा। अरे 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 अरे, पैसा दे के ही जाना। चलो ना बाबू, मैं मता मता ही कर रहा हूँ, मैं डॉक्टर ला का। ए डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोला ले चलो डॉक्टर साहब। मैं कहीं नहीं जा रहा हूँ तो तेरे को कहाँ ले चलूँ? मोला ले चलो ना डॉक्टर साहब। कहाँ ले चलूँ, बोलो ना बाबा। वो छोटे मालिक हे ना, ओला मोला ले चलो के बीमारी हो गई। ठीक है, ठीक है, वो तो मेरे टेढ़े हाथ का खेल है। हमारे पास जो भी मरीज आता है ना, वो दूसरइया बार नहीं जा पाता। वो तो सब राइट फाइट हो जाते हैं। चलो ना डॉक्टर साहब। ठीक है, टप्पो राम। जी डॉक्टर साहब। वो सूजी को लानो तो। ये रही सूजी। टप्पो राम, मरीज किधर है? चल आन बता दो, आन, आन, आन डॉक्टर साहब, जल्दी आ जा। आन डॉक्टर साहब, आ जा। डॉक्टर साहब, बंद कर दो। कैसे होथे डॉक्टर साहब? ये कंपाउंडर कैसे होथे डॉक्टर? धर दे रे। ये, दादा, ये। चलो, ले चलो, ले चलो जी। ए डॉक्टर, ए डॉक्टर, कैसे करो डॉक्टर? अरे कंपाउंडर, अरे कंपाउंडर। भाई, वाला का हो गया डॉक्टर? पाँव परत हँव बैगा महाराज। हाँ, खुश रहो भक्तो, खुश रहो। का बात है, बता। मोर घर ला देखना है। घर ला देखना है? हाँ। बिल्कुल भाई, अभी दिखाता हूँ। जय काली। बैठ, बैठ। घर देखना है, बिल्कुल अभी हो जी, सब काम हो जी। जय काली। मस्त। जय काली कलकत्ता वाले तेरे, जय काली कलकत्ता वाले, जाओ। भक्तू! हाँ, तोर लइका ला तोर घर के भैंसा सताथे, उल्टा पुल्टा सुल्टा। भैंसा सताथे? हाँ, रुक, एक बार अउ देखथंव। अब आने देखो भाई। जंतर मंतर उतारे बाद भी लिए, ए रे बोटन। जी गुरुजी। देख बे ला। हाँ, बिल्कुल ठीक भाई। भैंसा ही सताथे। वो पिछले जनम के तोर बाप हे। ओकर मांग ला पूरा नहीं करबे तो तोर लइका मर जाही। हाँ, उल्टा पुल्टा सुल्टा। पैरा भूसा मांगत हे का? हाँ, मूर्ख, पैरा भूसा नहीं, बासत खारा कुकरा, दू बाटल दारू, लाली चूड़ी, लाली चुनरी, अउ मोर बर 501 रुपया दक्षिणा, उल्टा पुल्टा सुल्टा। देहूँ बैगा महाराज, देहूँ। मोर लइका बस ठीक होना चाहिए। ठीक हो जाही, सब ठीक हो जाही। फेर काली सामान ला ला दे, मैं चलानी करूँ, चलानी। हाँ, उल्टा पुल्टा सुल्टा। काली काबर आजेच पहुँचा दूँ मैं। हाँ, बिल्कुल। जाओ, जाओ। अच्छा, मैं जात हूँ। खुश रहो। उल्टा पुल्टा सुल्टा। हाँ। हाँ। बैगा महाराज, मोला ले चलो, मोला ले चलो। अरे उठ जा बच्चा। मोला ले चलो महाराज, मोला ले चलो। अरे का बात है? मोला ले चलो बैगा महाराज। मोला ले चलो? कहाँ चलना है? New Zealand, Africa, Australia, France, Europe. अरे 5 मिनट के अंतर मंतर से तोला घुमा के ले आऊं। उल्टा पुल्टा सुल्टा। मोला न्यूजीलैंड, अमेरिका, अमेरिका ले जाना हे बैगा महाराज। मोर छोटे मालिक हे ना, मोला मोहिले चलत बीमारी हो गे महाराज। मोहिनी! अरे मोहिनी, मोला खूब सताए, आज पकड़ में आही। बिल्कुल, आज पकड़ में आही। बिल्कुल ठीक हे, सही हुआ। उल्टा पुल्टा सुल्टा। ते मोला कइसनो पकड़ ले दादा, चाहे मोला ते बांध के रख ले, लेकिन मोर मालिक ला ठीक कर दे दादा। बिल्कुल ठीक होय ला पड़ही। ये दसरू बैगा के वचन हे। माँ कसम। कसम से उल्टा पुल्टा सुल्टा। चलो बैगा महाराज, जल्दी ठीक कर दे। चलो, चला, आजा चलो, बैगा महाराज। चलो। ए रपोटन, मोर हाथ ले देखबे, मैं आवत हंव मोहनी। अरे, आज मजा आही। चंडाल, हाजिर हो। ए बोल मेरी आका, काकर भेजा ला खाना हे अउ काकर करेजा ला चिरना हे? ए चंडाल, न तोला काकरो करेजा चिरना हे, न भेजा खाना हे। तोला ये छोटे मालिक के मुड़ी मा मोहनी बइठे तेला हटाना हे। उल्टा पुल्टा सुल्टा। ए मेरे आका, क्षमा करना, ये काम मोर से नहीं हो सके। हाँ बोल। ओ मोहनी मोर फूफू दाई ए। ए चंडाल, तैं मोर काम ला नहीं करबे, तो तोला आजेच दफना दूं। उल्टा पुल्टा सुल्टा। दफनाना नहीं मेरे आका, जाथंव तोर काम हो जाही। ठीक है, जा। ए चंडाल, ए निपोर के चंडाल। ए चंडाल, ए चंडाल, ए चंडाल, ए चंडाल, ये का हो गे? उल्टा पुल्टा सुल्टा। ए निपोर के चंडाल, हो तो गे काम से। ए, चिंता झन कर गंगाराम, मैं अभी सब ला ठीक कराता हूँ। उल्टा पुल्टा सुल्टा। ए, ए, बैगा महाराज। ए, ए, बैगा महाराज, का हो गे बैगा महाराज? अरे, अरे तोला का हो गे उल्टा पुल्टा सुल्टा? ए बैगा महाराज। मोहि ले चलो। ए भाई, अरे ले जाथंव मोर बाप हो। अरे चलो ना रे मोर दादा हो, आ जाओ। अरे चलो ना। ए मालकिन, मालकिन, हे मालकिन। का बात हे गंगाराम? अउ तोर चेहरा म कइसे 12 बजत हे? 12 नइ बजत हे दादा, 1 बजत हे। तोर बात हा मोर समझ में नइ आथे गंगाराम। वो मोहनी चंडालिन ह सब ला मोक डारे हे। सब ला मतलब कोन? वो डॉक्टर फाक्टर, अइगा बैगा, अउ छोटे मालिक घलो ला मोक डारे हे मालकिन। अई मोर लइका। चल ना मालकिन, देख ना मालकिन, का होगे? चंदन बेटा, चंदन, तोला का होगे बेटा, तोला का होगे मोर लाल? ले चलहूँ हीरा, लेकिन बता तो सही, तोला का होगे मोर लाल? कुछ तो बोल मोर लाला, कुछ तो बोल मोर हीरा। हे मालकिन, हे मालकिन, ये तो, हे मालकिन, एला का होगे दादा? अब मालिक ले का बताओं? मालिक ले बताहूँ त मोर खर्री उतार दिही। मैं आवत हँव, तुमन ले चलो कहत रहेंव। मालिक, मही ले चलो मालिक। अरे उठ, खड़ा होके बता, का बात हे? मही ले चलो मालिक। कहाँ ले चलो? कुछ बोलो तबे। मही ले चलो ना मालिक। कहाँ ले चलो? दिल्ली, बम्बई, कलकत्ता? अरे दिल्ली, बम्बई, कलकत्ता नहीं, ये तो बड़े कलकत्ता होगे। मोहनी चंडालिन ह छोटे मालिक ला मोही डारे। हरामखोर! दाई वो। बार बार मना करे के बावजूद ते दक्षिण दिशा के प्लाट ला दिखाय बर लेगे। जिद पकड़ दिस त मैं का करँव तो? त डॉक्टर बैगा ल नइ दिखाते? अरे डॉक्टर बैगा सबो ल देखा डारेंव, सबोच के वही हाल हे। चल तो मैं देखाथँव। चल, चल ना। मही ले चलो, ले चलो, ले चलो जी, मही ले चलो। चलो मालिक, बता दो। याद हे, याद हे। ले चलो, ले चलो, ले चलो जी। ये सब मोहनी करावत हे। हाँ मालिक। एकर मतलब मोहनी यही कहीं मंडरावत होही। हाँ, हाँ। मोहनी, ए मोहनी, मैं ठाकुर बद्रिका प्रसाद, मोर आवाज तोर कान तक जात होही, तो सामने आ जा, आ जा सामने। ठाकुर बद्रिका प्रसाद, बोल, का बोलत हस? मोहनी, मोर लइका ला ठीक कर दे, ओकर बदला मा तोला धन दौलत हीरा मोती पैसा कौड़ी से मालामाल कर दूँ। ठाकुर, बच्चा जइसे बात मत कर। मोर पास अतेक धन दौलत हे कि तोर धन दौलत मोर आगू म फूटे कौड़ी के बरोबर नहीं हे। मालिक, वो चंदन बाबू ना हाथ म छड़ी धरे ना, उही ला घुमाय से सब कोई मोका गे हे। ठीक हे, मैं ओला लूट के फेंकत हँव। रुक जा ठाकुर, अइसन गलती मत करबे, नहीं तो अपन लइका सहित जान से हाथ धो बइठबे। मोहनी, तैं मोर से कोन जनम के बदला लेना चाहत हस? ठाकुर, मोला तोर से कोई दुश्मनी नहीं हे, मोला मोर पति चाहिए। तोर पति? हाँ ठाकुर, तोर बेटा मोर पूर्व जनम के पति, अउ ए जनम मा मैं मोहनी चंडालिन के रूप मा भटकत हँव। आज मोला मोर प्रीतम मिल गे। मोहनी, मैं तोर से अपन लइका के जिंदगी के भीख मांगत हँव। भीख तभे मिलही ठाकुर, जब तोर लइका के जयमाला मोर संग होही। लेकिन अइसे कइसे हो सकत हे? तैं चंडालिन मोहनी अउ मोर लइका? सोच ले ठाकुर, अगर चंदन मोर नहीं हो सके, तो तोरो नहीं हो सके। अइसे मत कर ना मोहनी, मैं तोर हाथ जोड़त हँव, मोर लइका ल मुक्त कर दे तोर माया जाल से। बिन बिहाय मुक्ति पाना संभव नहीं हे ठाकुर। कोहो बिहाव के बाद तोर माया फिर हमला व्यापही त? मैं कोनो ला नहीं सताँव, ए मोर मोहनी के वचन हे। ठीक हे, तैं सब ला ठीक कर दे, मोर लइका ला तोर संग जयमाला करे बर तैयार हँव। पहिली जयमाला ठाकुर, तेकर बाद मैं सब ला ठीक करहूँ। गंगाराम, माला के इंतजाम कर। मैं कहाँ ले लानँव? इहाँ तो मरे फूकनी मांगत हे। जयमाला इहाँ हे ठाकुर। गंगाराम, चंदन ला जल्दी ला। आजा चंदन बाबू, देख देख के मोटर मत घुमाबे। ये बात तो मारा था। ले ले, ले ले। ले, अब मैं सब ला ठीक कर देथँव। उल्टा, पुल्टा, सुल्टा। बोल मेरे आका। अरे, तुमन इहाँ कइसे आए? का करत हव? उल्टा, पुल्टा, सुल्टा। यो हमन झक मारथन मेरे आका। हुआ, हुआ, छुआ। मोहनी, मोहनी, भागो! टपको राम। बोलो कंपाउंडर जी। मैं डॉक्टर हूँ कि तैं? मैं डॉक्टर हूँ, ते कंपाउंडर। तो हम लोग यहाँ आलू छीलने के लिए आए थे क्या? नहीं, यहाँ हम लोग बता खजरी मिटाने आए हैं। तो मेरा खजरी कौन मिटाया? तोर दाई मोहनी चंडालिन। मोहनी? मोहनी? भागो, भागो, भागो। अरे, मैं तो लोटा लेके जात रहे, यहाँ कैसे आ गए? ये सब मोहनी के घर हे। मोहनी? ओ मोहनी, मोहनी। अरे ना सब। मोहनी? हाँ। अरे भागो दादा। आज सबो कोई ये मेर काबर सकलाए हो? कौन जगह कथा कहना चाहिए आज? बिहाव के। बिहाव के? काकर बिहाव के जी? मोहनी के। मोहनी के। मोहनी? माँ, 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 भागो भैया। अरे, मैं यहाँ कहाँ आ गया गंगाराम? यहाँ तोर मौसी दाई तोला धर के लाय रहिस मोहनी ह। मोहनी, मोहनी, भागो, भागो, भागो। आई, यहाँ मैं कैसे ठक ठक ले खड़े हूँ? कहाँ चल दिस सब मन? अरे तुमन यहाँ बैठे बैठे का देखत हो? खतम हो गए, जाओ, जाओ ना मोर बाप हो, खतम तो हो गए।